शरीरिया माटी में मिल जाई भाई हो केहू कुछ लेके नहीं जाई। अच्छा आप लोग बताएं कि केहू ये दुनिया में कुछ लेके आयल बा तो कुछ लेके केहू जाई। यह कहना बा कि माटी के बनल शरीरिया हर माटी में मिल जाई भाई हो केहू कुछ लेके भाई हो केहू कुछ लेके माटी बनल शरीरिया माटी में मिल जाई भाई हो केहू कुछ लेके नहीं केहू कुछ लेके नहीं जाई। तो जे भी आइल बा एक आप लोग प्यार से आप डॉक्टर श्रीरामा यादव जी गुजरात की धरती से पावन पवित्र धरती से आपके बहुत आशीर्वाद प्यार मिलेगा। आपकी तरफ से 201 रुपये का पुरस्कार मिला। डॉक्टर साहब को प्रणाम करते हैं। कहना है माटी के बनल शरीरिया माटी के बनल शरीरिया माटी में मिल जाई भाई हो केहू कुछ लेके नहीं जाई। अरे भाई हो केहू कुछ लेके नहीं जाई। भाई हो केहू लेके ना कुछ जाई। कहना है ये दुनिया में बस दुई रास्ता बा एक पाप और पुण्य के। पहला अंतरा में कहना है पाप पुण्य के दूगो डगरिया जेबन मुसाफिर मुसाफिर जेबन पाप और पुण्य के दुई से रास्ता बा। ये इंसान के जीने अब चैन गल हमरे आपके बीच में बा कि कौन रास्ता अपनावता पाप या पुण्य। लेकिन कुल फैसला वही जन होई पाप पुण्य के पाप पुण्य के दूगो डगरिया के बन के मुसाफिर मुसाफिर के बन के
कुछ लेके नहीं जाए भाई हो केहू कुछ लेके ना जाई पाप पुण्य के दूगो डगरिया जे बनी जेकर मुसाफिर धर्मराज का मतलब प्रभु के दरबार में जब दीवा वही जो फैसला हो कि तू का मेले बड़ा कर्म के फल सारी गणना सारा न्याय वही जन हुई और यहाँ कुछ लड़के हुई जे जवन करे मन में माया के नगरी में सब अनहाइल बा काम क्रोध मद लोभ में सब भुलाइल बा हरि के भजन से सब दूर होता और जब समय आवत हो पछताए होत का जब चिड़िया चुग गई थे जब समय निकली तो पछताए के कुछ न करवा कहना है चारी को कहरिया बांस के डोलिया तापर लले की चुदरिया चुदरिया सब जानेगा जौने दिने शरीर से आत्मा शरीर से प्राण निकाला वो दिन दुनिया के सारे लोग बैठल रहेला और रोवेला बस लेकिन साथे केहू नहीं की जाला जी आइल बा ओके जाए के बाद कहना कि फरेला से झरेला बरेला बुताला धर्मशाला दुनिया एगो आवेला एगो जाला ये दुनिया में जे भी आए लोग जाए के बाद यह संगीत का कार्यक्रम हो रहा है जो जड़ से निकलता है पौधा एक तरह से उसको गिरना है तो किसी ने कहा है कि फरेला से झरेला बरेला बुताला धर्मशाला दुनिया एगो आवेला एगो जाला कहना है चारी गो कहरिया के डोलिया तापर लले की चुदरिया चुदरिया